जलकाय चपुरमृत्यंजन तस्मै श्री गुरुवे नमः खण्डमण्डलकं दक्षिणजलकं तस्पदं तस्मितं तस्मै श्री गुरुवे नमः सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते गंगाभिचा पवित्रभिचा भक्तभिचा श्रीशन्दामुक्तिवेणे आत्मतस्सिद्धानन्द भगवद्गीतानि नारायणी विधात्रि वर्णन्द संभक्तकेन्द्रञ्जलि आकृष्ण वासुदेव दीनबन्धु जगत्पति विश्वभूषणगन्त नमोस्तुते जाति विश्वमुक्ते सुनमस्ते सुनमस्ते नमो गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः भगवते काली काली के भगवान চন্দ্রসূর্য শাস্ত্র আপনার প্রাঞ্জলি শিব পরিস্থিতি দেবী দিগ্গজমালিনী রক্তবস্ত্র পরিধান গতকাল স্কন্দমূল জাতিভূষণে শাড়ি হস্তে যথাক্রমে কর্ণ ধারণ পুষ্প করে দ্রক্ষমালা করে উদ্যাসী সবাই মুদ্রা হস্ত নিবেরাগম তত্ত্ব পৃথিবীর প্রযোজন এবং সন্ধিতে গেলবে চিন্তন হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে রাধে শ্রী কৃষ্ণ চৈতন্য দ্বৈত রাধারানী কি জয় राधे राधे बोल गोसाई गोसाई बोल हरे कृष्ण बोल नित्य बोल বন্ধ করে